कर्नाटका में वेज खाना खातिर नाटक बड़ा एजा लिखल था बाटे प्योर वेज। अंदर गईला के बाद पूरा मेन्यू में वेज नॉन वेज दोनों भरल पड़ल बा। अगर ये रेस्टोरेंट में सब कुछ वेज बाटे तो एमा हलाला सर्टिफिकेशन का मतलब का बाटे? हलाला का तो मतलब भाई अगर नया बड़ा ना पागल हो जीबा। मेट्रो स्टेशन होके चाहे बस स्टैंड। मेजेस्टिक मेट्रो स्टेशन से एग्जिट कईला के बाद सामने ही बाटे KCR बेंगलुरु बस स्टॉप और इधर लेफ्ट साइड में गईला पर रेलवे स्टेशन। विधानसभा के सामने ये हाई कोर्ट का मेन गेट सामने लिखल बा कर्नाटका हाई कोर्ट। ये पार्किंग एरिया और इधर बगल में ही डिपार्टमेंट ऑफ हॉर्टिकल्चर बाटे विश्वेश्वरैया यूनिवर्सिटी का। और भाई विधानसभा तक का खूबसूरत बाटे, बहुत ही ज़बरदस्त बिल्डिंग। जन एंट्री एग्जिट गेट बाटे वही के बगल में बस लगल बड़ी सन, ऑटो वगैरह का पार्किंग बा। वैसे काफ़ी शानदार रेलवे स्टेशन बाटे, एयरपोर्ट स्टाइल में बनल बा। और इधर से मेन एंट्री पॉइंट बाटे। वैसे साइड साइड से राउंड में भी बनल बाटे जहाँ से 4 व्हीलर वगैरह आ सकेला। तो स्टेशन तो काफ़ी हाईटेक बाटे। इधर ओनली एग्जिट, एंट्रेंस इधर से बा। और स्टेशन का ऊपर वाला भाग में फूड कोर्ट वगैरह बाटे दोनों साइड में, राइट लेफ्ट दोनों साइड में बाटे फूड कोर्ट। और इधर 2 से 7 प्लेटफॉर्म नंबर जाएगा बताओ। और ये SMVT रेलवे स्टेशन जौन बाटे और बस स्टैंड भी जौन की मैसूर का दीवान रहलन विश्वेश्वरैया जी, उनकर नाव पर बाटे। और वो सिविल इंजीनियर रहलन, विश्वविख्यात सिविल इंजीनियर रहलन। और उनके 1956 में भारत रत्न भी दिहल जा चुकल बाटे। और विश्वेश्वरैया जी के नाम पर ही इंजीनियर्स डे मनावल जाला इंडिया में। काफ़ी अच्छा बाटे, वर्ल्ड क्लास रेलवे स्टेशन कहल जा सकेला। कहाँ से कि जौन सामने का जौन लुक बाटे एकदम सेम बड़ा से बड़ा एयरपोर्ट का जौन लुक देख लो सेम लुक बाटे। हाँ, एक से नीचे का जौन एरिया जौन सामने दिख रहा बाटे उधर कॉलोनी साइड का एरिया उतना साफ़ सुथरा नहीं है, लेकिन स्टेशन वाकई में वर्ल्ड क्लास बाटे। अंदर भी साफ़ सुथरा बाटे, अच्छा बाटे। हम यहाँ से लोकल बस पकड़ ले बनी और चल के सिटी एक्सप्लोर कर जाओ, देखा जाओ कैसन सिटी बाटे बेंगलोर। सबसे बेस्ट होला बस से एक्सप्लोर कर। ये विश्वेश्वरैया यूनिवर्सिटी चौराहा और सामने जो दिख रहा बा तो विधानसभा का बिल्डिंग है और बगल में इंजीनियरिंग डिपार्टमेंट और ये सामने मेन कैंपस। यह संथावेरी गोपाल गौड़ा सर्किल चला जा। और यहाँ का सबसे मेन पॉइंट हो सकेला बेंगलोर का, सामने हाई कोर्ट दिख रहा बटे और ठीक है कर अपोजिट में विधानसभा गेट नंबर 3 और ठीक है कर पीछे साइड में विश्वेश्वरैया यूनिवर्सिटी रहा। और भाई विधानसभा तक का खूबसूरत बटे, बहुत ही ज़बरदस्त बिल्डिंग। और यह सामने विधानसभा का मेन गेट गजब का शानदार बनल बा। पर सप्त में जाते 3 बाग का सिंबल। ऊपर में वहाँ इंग्लिश में लिखल बटे गवर्नमेंट वर्क इज गॉड्स वर्क।
सरकारी काम भगवान का काम नहीं, भगवान भरोसे काम है। और ये विधानसभा के सामने ये हाई कोर्ट का मेन गेट सामने लिखल बा कर्नाटका हाई कोर्ट। ये पार्किंग एरिया और इधर बगल में ही डिपार्टमेंट ऑफ हॉर्टिकल्चर बाटे विश्वेश्वरैया यूनिवर्सिटी का। हाई कोर्ट और विधानसभा का बगल में ही मेट्रो स्टेशन बाटे। और अब चलते हैं मेट्रो स्टेशन से नेक्स्ट कहीं और। मेजेस्टिक मेट्रो स्टेशन से एग्जिट कइला के बाद सामने ही बाटे KCR बेंगलुरु बस स्टॉप। और इधर लेफ्ट साइड में गइला पर रेलवे स्टेशन। यहाँ सामने रेलवे स्टेशन जाए खातिर बोर्ड लगल बा। लेकिन अगर राइट साइड से एग्जिट करिए तो वो बस स्टैंड साइड जाए। अभी हमके फ़िलहाल बस स्टैंड जाएगा बटे। और यहाँ का शायद सबसे बड़ा मेट्रो स्टेशन बाटे मेजेस्टिक। जैसे दिल्ली में कश्मीरी गेट वगैरह बाटे, वहाँ 2-3 गो लाइन एक जगह मिले सन, वैसे यही जो कई गो लाइन एक साथ मिला था। KSR बस टर्मिनल काफ़ी बड़ा बटे। और ये फुट ओवर ब्रिज से जाएगा बटे मेट्रो स्टेशन से निकलने के बाद। भाई अगर नया बड़ा ना पागल हो जीबो। मेट्रो स्टेशन हो के चाहे बस स्टैंड मेजेस्टिक को 75 किलोमीटर में तो बस स्टैंड बटे। नया बड़ा अगर ट्रेन वगैरह पकड़े के बाद तो भाई कम से कम ए स्टॉप खातिर तो आधा घंटा अलग से एक्स्ट्रा रख लिया जाए। अगर चिक्काबालपुर का जौन ईसा फाउंडेशन का आदि युगी का मूर्ति बाटे, अगर वहाँ जाए के बाटे तो यहाँ मेजेस्टिक बस स्टैंड से बस मिली। एकरा खातिर आवे के पड़ी प्लेटफॉर्म नंबर 23। सामने लिखल बा 298 MN। और ये सामने खड़ा भी है 298 NM चिकबालपुर। और अगर KSR बेंगलोर से SMVT रेलवे स्टेशन जाएगा बटे तो प्लेटफॉर्म नंबर 19 300 MV जौन की सबसे लास्ट सर्किल बाटे। उधर से एग्जिट का कइला के बाद से सबसे लास्ट सर्किल। कर्नाटका में वेज खाना खातिर नाटक बड़ा एजा लिखल था बाटे प्योर वेज। अंदर गइला के बाद पूरा मेन्यू में वेज नॉन वेज दोनों भरल पड़ल बा। अब वो लोग का किचन का का दशा हुई भगवान मालिक बा। अब बताओ ही सामने दिखा था इंडियन रेस्टोरेंट, भारतीय रेस्टोरेंट हिंदी में भी लिखल बाटे। और यहाँ जितना भी खाना बनावल बा कुल साउथ इंडियन थाली वगैरह के बारे में दिखावल बाटे। अब बाटे ही हलाला सर्टिफाइड। अगर ये रेस्टोरेंट में सब कुछ वेज बाटे तो एमा हलाला सर्टिफिकेशन का मतलब का बाटे? हलाला का तो मतलब चिकन वगैरह में हो सकेला, वेज खाना में ये हलाला का मतलब बा। फिर तो फाइनली ये भाई अब हम बेंगलोर के छोड़ रहा बनी आज और वापस आ चुकल बनी SMVT। और यहाँ से अब हमार भैया ट्रेन जन की लेके जाई अगला गंतव्य तक। तो वीडियो के अंत तक देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।